હાલો બચ્ચું આગળ બાંધ્યું છે, પહેલું વેતરું ખડેલું જોઈ લેજો. હાલો આ બચ્ચું આગળ બાંધ્યું છે. હાલો દૂરથી અને આ વાચર જોઈ લેજો. હાલો આ નજીકથી અને આ આચર છૂટા છૂટા જોઈ લેજો. ધીરે તું સાવ નિરાતે ऊपर थी वञा नत्र हाणे बस. हालो दूर थी वञा आवाज़ जोई लेजो, पहले एतिरा खड़ेला ना. अरे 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 हालो आनो दूर थी आवाज़ जोई लेजो. बच्चों आगळ बांध्यु छे. हालो बच्चों आगळ बांध्यु जोई लेजो. हालो आ ताजू वियाणेलुं खड़ेलुं. धीरे ने हालो बच्चों आगळ बांध्यु जोई लेजो. हालो आ बच्चों आगळ बांध्यु जोई लेजो. ताजी वियाणेली पहली वेतरी खड़ेली. पूछ हालो आ पहलू वेतरू खड़ेलू दूर थी वीडियो उतारेलो जोई लेजो.